जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के एक खबर म। प्रधानमंत्री के सुरक्षा म चूक के जांच बर पंजाब सरकार ह बनाइस उच्च स्तरीय समिति। सीएम गहलोत अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष डोटासरा के प्रेस कॉन्फ्रेंस दोपहर 3:30 बजे ले होही शुरू। महाराष्ट्र म 30 अउ रेजिडेंट डॉक्टर मन ल कोरोना, राज्य म कुल 260 संक्रमित। हिमाचल प्रदेश के शिमला म नारकंडा कस्बा म हुईस मौसम के पहली बर्फबारी। सूरत गैस लीक हादसा म मरे वाले के तादाद छह हुईस, जांच म जुटिस पुलिस। देश म पिछले 24 घंटा म संक्रमण के 91,000 नवा मामला आइस सामने। रायपुर म 8 जनवरी के होए वाले स्वच्छता रैली स्थगित करे गईस। बिलासपुर म 5 दिन म पांच गुना केस बढ़िस, 24 घंटा म 250 संक्रमित मिलिस। बीसीसीआई ह महिला वर्ल्ड कप 2022 बर टीम के करिस ऐलान, मिताली राज रही कप्तान। दिल्ली म एक दिन म कोरोना मामला 14,000 के पार, 14 प्रतिशत ले अधिक हुईस संक्रमण दर। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।